मलाई खा के छोड़ देते हैं। हाँ तो नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं अपने भाई का यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल चैनल में। तो हाँ भाई लोग, ये वीडियो में हम बात करे जा रहा बानी भोजपुरी के सुपर स्टार गायक कुमारे में गंगा नहाइले वाली स्टार यानी अंकुश राजा जी के बारे में। हाँ भाई लोग, अगर रउआ सब अंकुश राजा जी के फैंस बानी तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी और ये वीडियो के पूरा देखी दो भाई लोग। हम ये वीडियो में बतावल जा रहा बानी भाई लोग कि अंकुश राजा जी के एगो बहुत ही बढ़िया सॉन्ग आ रहा बड़ा, जौना गाना के नाम बा मलाई खा के छोड़ देते हैं। ये गाना के गैले बानी अंकुश राजा जी और ये गाना में साथ देले बानी फीमेल सिंगर शिल्पी राज जी। और हम बताए भाई लोग कि गाना में एक्ट्रेस रानी भी मॉडल के काम करे बानी और ये गाना के लिखले बानी अर्जुन अकेला जी। और एक गाना के बनैले बानी दो भाई लोग, म्यूजिक बनैले बानी आर्या शर्मा जी। हम बताए भाई लोग कि गाना के वीडियो डायरेक्ट कैले बानी पंकज सोनी जी। और हम बताए भाई लोग कि गाना कल सुबह यानी 1 सितंबर के 6 बजे मॉर्निंग में रिलीज कर दिया जाए अंकुश राजा ऑफिशियल यूट्यूब चैनल पे। तो हाँ भाई लोग, अगर वो सब अंकुश राजा के फैंस बानी तो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। और हम एगो खास बात बताए भाई लोग कि हमारा ई वीडियो के डिस्क्रिप्शन में एगो लिंक डाल दिले बानी, वहाँ से जाके जाई त्रिशाकर मधु के हॉट वायरल वीडियो डाउनलोड करी। और हम बताए भाई लोग कि इसी तरह की वीडियो जाने खातिर वो सब हमारे चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक कमेंट शेयर भी जरूर करी भाई लोग, काहे कि हम अपना इस चैनल पर न्यूज़ वीडियो आप लोगन के लिए लाते रहे।